नमस्कार शुभ संध्या भिडियोटी भल लगे गोटे लाइक करेंगे शेयर करने को बिल्कुल भी भूलें। आसतु खबर उपरे नजर पकाइबा। नंबर 1 केन्दुझर रे आउ जणे महामारी पॉजिटिव चिन्हट। केन्दुझर जिले में आउ जणे महामारी पॉजिटिव चिन्हट होगा पर राज्य में आक्रांतक संख्या 162 रे पहुंची। सेमानक मध्यरु 56 जण सुस्थ हो सारे। यह पूर्व आज बालेश्वर झारसुगुड़ा जिले में जड़े लेखाएं महामारी पॉजिटिव चिन्हट होते। बालेश्वर जिले में चिन्हट होता युवक बयस 34 वर्ष। से पश्चिमबंग फेरी कौन लक्षण न तेबे सैंपल टेस्ट पर से महामारी आक्रांत थिबा जणा पड़िछे। ए नुआ केस सहित बालेश्वर जिले में महामारी आक्रांत संख्या 21 को वृद्धि पाइछे। सेमानक मध्यरु 3 जण सुस्थ हो सारिछन्ते। सेहिपरि झारसुगुड़ा रे चिन्हट होइतिबा महामारी आक्रांत जणे महिला तांक बयस 40 वर्ष। ए महिला जनकर लखनपुर ब्लॉक कुडालोई पंचायत डहलबेड़ा गाँव से 21 रु 26 तारिख पर्यंत सुंदरगढ़ जिलार बनपल्ली को जाइथिले। नंबर 2 केरल जगन्नाथपुर स्टेशन ने पहुंचिले 552 प्रवासी। 3 असुस्थ हॉस्पिटल में भर्ती। गंजाम जिला जगन्नाथपुर जंक्शन स्टेशन ने एर्नाकुलम जंक्शन भुवनेश्वर श्रमिक स्पेशल ट्रेन रविवार सकाळ 5:17 मिनिट्रे 552 जन प्रवासी ओडिया को नहीं पहुंची। समस्ते सुरक्षित भाव ओह्लाइबा पर 7:10 रे उक्त ट्रेन टी खोर्धा अभिमुखे यात्रा करिथिला। एथिरु गंजाम जिलार 122 जन थिबा बेले कंधमाल जिलार 389 जन, बौद्धर 6 जन, रायगड़ार 27 जन, कलाहांडीर 3 जन, नवरंगपुर जिलार 5 जन प्रवासी थिले। समस्त प्रवासी स्क्रीनिंग पर बस जोगे निज निज जिला को पठाई दिया जाइथिला। गंजाम रो लोकन को पुरुषोत्तमपुर रो क्वारंटाइन सेंटर को पठा जाइथिला। तेबे सेमानक मध्यरे असुस्थ 3 जन को ब्रह्मपुर सिटी हॉस्पिटल को पठा जाइछे। सेठारे सेमानक स्वाब परीक्षा नमूना संग्रह करा जाइछे। नंबर 3 महामारी योद्धा को धन्यवाद पुष्पवृष्टि करी सम्मान जणाइला सेना। महामारी विपक्ष में लढुतिबा स्वास्थ्य कर्मी को धन्यवाद अर्पण करने को जाई आज भारतीय सशस्त्र सेना बाहिनी देशर विभिन्न अंचल में फ्लाई फास्ट सामरिक वाद्य वादन और पुष्प पाखुड़ा वृष्टि करिछे। देशर विभिन्न प्रांतरु हस्तगत होइतिबा सूचना अनुसार आज सकाळ 10टा पर भारतीय वायुसेनार हेलिकॉप्टर हरियाणार पंचकुला सरकारी डाक्तरखाना उपरे फ्लाई फास्ट करबा बेले बाहर सेना वाद्य बाजन करा जायथिला। पणजी रे गोवा मेडिकल कॉलेज उपरे नौसेनार हेलिकॉप्टर सबु पुष्प पाखुड़ा वृष्टि करथिले। नंबर 4 सेसुर मोबाइल ऐप सेसु कनेक्ट उन्मोचित घरे बसी बिल पैठ करिवे उपभोक्ता। लॉकडाउन पई मार्च रु मीटर रीडिंग किंबा विद्युत बिल उपभोक्ता को दिया जाय नाही। फଳରେ उपभोक्ता माने सेमानकर बिल प्रदान करि पारु नाहंती। जानवाहन चलाचल हेउ नथिबारु बिल पैठ करिबा नै समस्या देखा देइछे। एहाकु दूर करबाकू सेसु पक्षरु शुक्रवार मोबाइल ऐप सेसु कनेक्ट आरंभ करा जायछे। एहाकु शक्ति मंत्री दिव्य शंकर मिश्र वीडियो कॉन्फ्रेंसिंग माध्यम रे उन्मोचन करिसंती। एही ऐप जरिया रे विद्युत उपभोक्ता माने घरे बसी डिजिटल मोड रे डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, नेट बैंकिंग, भारत बिल पेमेंट सिस्टम माध्यम रे निजर बिल पैठ करि परिबे। एहा छडा चलित मासर बिल गत 6 मासर केते विद्युत खर्च करिसंती ओ केते बिल दैछंती से विषय रे मध्य जानि हबो। विद्युत चोरी संपर्क रे सूचना देले जरिमाना 10% पुरस्कार राशि विषय मध्य ऐप माध्यम रे पाई परिबे। नंबर 5 राज्य सरकार बड़ निष्पत्ति कलिंगा घाटी दे आसीबो नाही बस। आज सकाळे कलिंगा घाटी रे पुणी एक बस दुर्घटना हेबा परे राज्य सरकार बड़ निष्पत्ति नेथिबा जणा जायछि। राज्य परिवहन मंत्री पद्मनाभ बेहेरा एने सूचना दैछन्ति। सूरत रु प्रवासी ओडिया को नै आसुथिबा समस्त बस को एणिकी घाटी मना, एणिकी कलिंगा घाटी दे आसीबो नाही बस। प्रवासी ओडिया को नै आसुथिबा बस बारंबार दुर्घटना परे रूट परिवर्तन पई सरकार बड़ निष्पत्ति नेछन्ति। एणिकी बस गुड़िक बौद्ध मधुपुर दे नयगढ़ ओडंगा और जगन्नाथ प्रसाद दे गंजाम रे पहुंचबो। नंबर 6 4 रु खोलिबो हाईकोर्ट सुनानी करिवे 5 विचारपति। सोमवार ठारू ओडिशा हाईकोर्ट पूर्व भली कार्य करिवो। पूर्वाह्न 11 रे विभिन्न मामलार विचार हेबो। 5 जण विचारपति मामला गुड़िकर शुनानी करिवे। जनकिया खंडपीठ रे समस्त शुनानी हेबो। तेबे समस्त शुनानी वीडियो कॉन्फ्रेंसिंग जरिया रे कराजिवो। महामारी भूताणु संक्रमण को दृष्टि रखी एभली पदक्षेप निया जायछे। जस्टिस संजय कुमार मिश्र पुराना कोठार 1 नंबर कोर्ट रे, जस्टिस संगम कुमार साहू हाईकोर्ट बार एसोसिएशन कन्वेंशन हॉल ले, जस्टिस प्रथम पटनायक पुराना कोठार 2 नंबर कोर्ट रे, जस्टिस कृष्ण सागर महापात्र नुआ कोठार 24 नंबर कोर्ट रे, जस्टिस अक्षय कुमार मिश्र नुआ कोठार 25 नंबर कोर्ट रे मामला शुनानी करिवे। तेबे नूतन जमीन एप्लिकेशन न मेंशन मेमो फाइल न करबाकू हाईकोर्ट पक्षरु आईनजीवी माननकू निवेदन करा जायछे। नंबर 7 श्रमिक स्पेशल ट्रेन को नै जारी कला गाइडलाइन। लॉकडाउन जुगु सारा देश रे फसी रहितिबा श्रमिक, शिक्षार्थी, श्रद्धालु आदि को निज निज राज्य रे पहुंचेबा पई श्रमिक स्पेशल ट्रेन चलाचल आरंभ करिछे। एहाकू नै विभिन्न कथा
ଶୁଣିବାକୁ ମିଳୁଥିବା ବେଳେ ରେଳ ମନ୍ତ୍ରାଳୟ ପକ୍ଷରୁ ଗାଇଡଲାଇନ୍ସ ଜାରି କରାଯାଇଛି। ଶ୍ରମିକ ସ୍ପେଶାଲ ଟ୍ରେନକୁ ଚଳାଇବା ପାଇଁ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଗନ୍ତବ୍ୟ ସ୍ଥଳରୁ ରାଜ୍ୟ ପକ୍ଷରୁ ଦିଆଯାଇଥିବା ଶ୍ରମିକଙ୍କ ସଂଖ୍ୟାକୁ ଦେଖି ଟ୍ରେନ୍ ଟିକେଟ୍ ଛପାଯିବ। ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ପକ୍ଷରୁ ସ୍ଥାନୀୟ ଅଧିକାରୀ ଯାତ୍ରୀଙ୍କୁ ଟିକେଟ୍ ଦେଇ ଆଦାୟ କରିଥିବା ଅର୍ଥକୁ ରେଲୱେକୁ ଦେବେ। ସୂଚନାଯୋଗ୍ୟ ଏହି ଟ୍ରେନ୍ କେବଳ ଲକଡାଉନରେ ଫସି ରହିଥିବା ଲୋକେ ଯାତ୍ରା କରିପାରିବେ। ସ୍ଥାନୀୟ ପ୍ରଶାସନ ଯାତ୍ରୀଙ୍କ ସମସ୍ତ ବିବରଣୀ ଦେବା ପରେ ସେମାନଙ୍କର ସ୍କ୍ରିନିଂ କରାଯାଇ ଟ୍ରେନରେ ଯାତ୍ରା କରିବାକୁ ଅନୁମତି ପ୍ରଦାନ କରାଯିବ ବୋଲି ଜଣାପଡ଼ିଛି। ନମ୍ବର 8 ମହାମାରୀ ସଂକ୍ରମିତଙ୍କ ସଂଖ୍ୟା 40,000 ଛୁଇଁବ। ଦେଶରେ ମହାମାରୀ ସଂକ୍ରମିତଙ୍କ ସଂଖ୍ୟା 40,000 ଛୁଇଁବ। 24 ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ ଦେଶରେ 2644 ନୂଆ ସଂକ୍ରମିତଙ୍କୁ ଚିହ୍ନଟ କରାଯିବା ପରେ ରବିବାର ସକାଳ ସୁଦ୍ଧା ଦେଶରେ ସଂକ୍ରମିତ ସଂଖ୍ୟା ପହଞ୍ଚିଛି 39,980ରେ। ଏମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ 28,046 ଜଣଙ୍କ ଚିକିତ୍ସା ଚାଲିଥିବା ବେଳେ 10,633 ଜଣ ସୁସ୍ଥ ହୋଇସାରିଲେଣି। ସେହିପରି ଗତ 24 ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ ମହାମାରୀ ସଂକ୍ରମଣରେ 83 ଜଣଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ସହ ଏହି ସଂଖ୍ୟା 1301ରେ ପହଞ୍ଚିଛି ବୋଲି ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି କେନ୍ଦ୍ର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଓ ପରିବାର କଲ୍ୟାଣ ମନ୍ତ୍ରାଳୟ। ନମ୍ବର 9 ମହାମାରୀ ଯୋଦ୍ଧାଙ୍କ ପିପି ଅସୁରକ୍ଷିତ। ମହାମାରୀ ସଂକ୍ରମିତଙ୍କୁ ଚିକିତ୍ସା କରୁଥିବା ଡାକ୍ତର ଓ ପାରାମେଡିକାଲ ଷ୍ଟାଫଙ୍କ ପାଇଁ ବ୍ୟକ୍ତିଗତ ସୁରକ୍ଷା ଉପକରଣ ପିପି ଅନିବାର୍ଯ୍ୟ। ଏହାଦ୍ୱାରା ସେମାନେ ଚିକିତ୍ସା କରିବା ବେଳେ ନିଜେ ମହାମାରୀ ସଂକ୍ରମଣରୁ ରକ୍ଷା ପାଇପାରିବେ। ହେଲେ ଏକ ନୂତନ ଅଧ୍ୟୟନ ଅନୁଯାୟୀ ପିପି 100% ସୁରକ୍ଷିତ ନୁହେଁ। ମାସ୍କ, ଗଲ୍ଫ, ଫେସ୍ ସିଲ୍ଡ, ପ୍ରୋଟେକ୍ଟିଭ ଗାଇଡ୍ ଆଦି ପିପି ଦ୍ୱାରା ଗୁରୁତର ଚର୍ମ ରୋଗ ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ। 42.8% ମେଡିକାଲ ଷ୍ଟାଫଙ୍କ ଚର୍ମରେ ପିପି ଦ୍ୱାରା ଗଭୀର କ୍ଷତ ହୋଇଥିବା ଉକ୍ତ ଅଧ୍ୟୟନରୁ ଜଣାପଡ଼ିଛି। ଚାଇନାର ଗବେଷକଙ୍କ ମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଉକ୍ତ ଅଧ୍ୟୟନ ରିପୋର୍ଟ ଏକ ପତ୍ରିକା ଆଡଭାନ୍ସେସ୍ ଇନ୍ ୱାଇଣ୍ଡ କେୟାରରେ ପ୍ରକାଶ ପାଇଛି। ସେଥିରେ ଗବେଷକମାନେ କହିଛନ୍ତି ଯେ ଚର୍ମରେ ଯେଉଁ କ୍ଷତ ସୃଷ୍ଟି ହେଉଛି ତାହା ଦ୍ୱାରା ମେଡିକାଲ ଷ୍ଟାଫଙ୍କୁ ମହାମାରୀ ସଂକ୍ରମଣ ହେବା ଆଶଙ୍କା ବଢ଼ାଇଛି। ନମ୍ବର 10 ବିଶ୍ୱକୁ ମିଛ କହିଥିଲା ଚାଇନା। ମହାମାରୀ ଭୂତାଣୁକୁ ସାରା ବିଶ୍ୱରେ ଆତଙ୍କ ଖେଳାଇଛି। ବିଶ୍ୱକୁ ବ୍ୟାପିଥିବା ଏହି ଭୂତାଣୁର ଉତ୍ପତ୍ତି ଓ ସଂକ୍ରମଣ ସମ୍ପର୍କରେ ଚାଇନା ଜାଣିଶୁଣି ତଥ୍ୟ ଲୁଚାଇଥିଲା, ଯାହାଫଳରେ ଏହି ପ୍ରାଣଘାତୀ ଭୂତାଣୁ କବଳରୁ ରକ୍ଷା ପାଇବା ଲାଗି ସଫଳ ଔଷଧ ପ୍ରସ୍ତୁତିରେ ବିଶ୍ୱବାସୀଙ୍କ ପ୍ରୟାସ ବିଳମ୍ବ ହେଲା ବୋଲି ଏକ ଗୁଇନ୍ଦା ଦଲିଲରେ ଦାବି କରାଯାଇଛି। ଚାଇନାର ଏଭଳି ଉଦ୍ଦେଶ୍ୟମୂଳକ ଭାବେ କରାଯାଇଥିବା ପ୍ରୟାସ ଯୋଗୁଁ ଲକ୍ଷାଧିକ ଲୋକ ପ୍ରାଣହାନି ଘଟିଥିବା ଏଥିରେ ଦର୍ଶାଯାଇଛି। 15 ପୃଷ୍ଠା ସମ୍ବଳିତ ଏହି ଡୋଜିଅର ଚାଇନାକୁ କାଠଗଡ଼ାରେ ଠିଆ କରାଇବ ବୋଲି କୁହାଯାଇଛି। ଆମେରିକା, କାନାଡା, ବ୍ରିଟେନ୍, ଅଷ୍ଟ୍ରେଲିଆ, ନ୍ୟୁଜିଲାଣ୍ଡ ପକ୍ଷରୁ 5i ଇଣ୍ଟେଲିଜେନ୍ସ ଏଜେନ୍ସି ଏହି ଦଲିଲ ଚାଇନାର ଗୁପ୍ତ ରହସ୍ୟର ପର୍ଦ୍ଦାଫାଶ କରିଛି। ପ୍ରାରମ୍ଭରେ ମହାମାରୀ ଭୂତାଣୁ ମଣିଷରୁ ମଣିଷକୁ ବ୍ୟାପିବାର ଆଶଙ୍କା ନାହିଁ ବୋଲି ଚାଇନା କହିଥିବା ଏଥିରେ ଦର୍ଶାଯାଇଛି। ଆଶା କରୁଛି ଏ ସନ୍ଧ୍ୟା ଖବର ଗୁଡ଼ିକ ଆପଣଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଭଲ ଲାଗିଥିଲେ ନିଶ୍ଚିତ ଗୋଟେ କମେଣ୍ଟ କରିକି ଜଣାନ୍ତୁ ଏବଂ ଏହି ଭିଡ଼ିଓରେ ଆପଣଙ୍କ ଭଲ ପାଇବା ସ୍ୱରୂପ ଗୋଟେ ଲାଇକ୍ ଏବଂ ସେୟାର କରିବାକୁ ବିଲକୁଲ ବି ଭୁଲିବେନି। ଯଦି ଆମ ଚ୍ୟାନେଲ ପାଇଁ ନୂଆ ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରନ୍ତୁ, କାହିଁକିନା ଏମିତି ଟପ୍ ନ୍ୟୁଜ୍ ପ୍ରତିଦିନ ସକାଳେ ଏବଂ ସନ୍ଧ୍ୟାରେ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ନେଇ ଆସୁଛେ। ବସ୍ ଆଜି ପାଇଁ ଏଇଠି ରଖିବା, ପୁଣି ନେଇ ଆସିବୁ ଲାଟେଷ୍ଟ ଅପଡେଟ୍। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିଦାୟ ନେଉଛି। ବନ୍ଦେ ମାତରମ୍।